नमस्ते, नमस्कार, में तुं'दा भ्राऽ मास्टर कालू राम। सुविधा डोगरी चैनल च अज्ज तुं'दा फिर सोआगत ऐ। मित्तरो, प्लास्टिक कैंह् खतरनाक ऐ, एह् बनाई दी वीडियो च आओ अज्ज सारे जने गल्ल करचै ते एह् फैसला लैचै कि प्लास्टिक गी कि'यां रोकेआ जाई सकदा ऐ और एह् साढ़े आस्तै किन्नी बड़ी आपदा ते खतरनाक होई सकदी ऐ। मित्तरो, भले ही प्लास्टिक सस्ता, वजन च हल्का, समान जां कुछ चीजें गी लैने देने च बड़ा घट्ट खर्चीला सेही होंदा, पर एह्दे कशा माह्नू उप्पर, जीव जंतु उप्पर बड़ा भारी खतरा बने दा। प्लास्टिक कन्नै सारें कोला जैदा प्रदूशन दी समस्या बधदी जा करदी ऐ, जिं'दे कन्नै इंसान, जीव जंतु बड़ा गै जैदा परेशान ते पीड़ित होंदा जा दा ऐ। मित्तरो, प्लास्टिक नेईं सड़दा, गलदा ते नेईं गै इसी जलाना ठीक ऐ। कुछ लोक प्लास्टिक गी जलाइयै खत्म करने दी कोशश च लग्गे दे रौंह्दे, पर प्लास्टिक जलने उप्पर कार्बन डाइऑक्साइड गैस त्यार करदा ऐ ते जेह्ड़ी वातावरण गी गंदा ते प्रदूशत करदी ऐ। मित्तरो, अज्ज हर घर च प्लास्टिक किसै ना किसै रूप च औंदी ऐ ते प्रयोग दे बाद च लोक जेह्ड़े न, प्लास्टिक पॉलीथीन लफाफे ओह् जमीन उप्पर खु'ल्ले च सुट्टी दिंदे ते साढ़े माल मवेशी ते दुधारू डंगर जेह्ड़े न, ओह्दा सेवन करदे ते बमार होंदे। की के प्लास्टिक ना ते गलना ऐ, ना गै एह् सड़ना ऐ। अज्ज जिस पासै नज़र पाओ तां प्लास्टिक गै प्लास्टिक दा समान, लफाफे ते प्लास्टिक दा कचरा बिखरे दा लभदा ऐ। एह् सारा कूड़ा करकट जदूं पानी दे स्रोतें च जां जमीन उप्पर कट्ठा होंदा तां बड़े खतरनाक प्रदूशन गी जन्म दिंदा ऐ। दिन ब दिन प्रदूशन बधना एह् प्लास्टिक दा गै कारण मन्नेआ जा करदा ऐ। कोरोना वक्त च लोकें प्लास्टिक दा घट्ट इस्तेमाल कीता हा ते कुछ हद्द तक प्रदूशन च फर्क दिक्खने च लब्भेआ हा। बड्डी गल्ल एह् ऐ कि प्लास्टिक दा बने दा समान सस्ता, हल्का ते हर जगह थ्होंदा ऐ, जिस कारण इंसान दी दिलचस्पी प्लास्टिक आह्ले पासै गी बधदी जा दी ऐ। घट्ट पैसे खर्च करियै घर च बड़ा हारा समान जेह्ड़ा पूरा कीता जाई सकदा, जिस लेई इंसान प्लास्टिक गी लैने आस्तै उत्सुक रौंह्दा, जिस लेई लोक इस प्लास्टिक कशा नुकसान नेईं जानदे ते उ'नेंगी एह् चीज़ बी पता नेईं ऐ कि प्लास्टिक असेंगी किन्ना बड़ा नुकसान पहुंचाई सकदी ऐ। मित्तरो, अज्ज दिक्खेआ जा तां बचपन कशा लेइयै बुढ़ापे तक इंसान प्लास्टिक दे बने दे समान दा प्रयोग करदे न। जि'यां छोटे बच्चें गी प्लास्टिक दी बनी दी बोतलें च दुद्ध पलेआना ते सफर च फ्रिज च लग्गी दी ठंडी पानियै दी बोतलें दा प्रयोग करना ते फ्ही उसी ओपन च सुट्टी ओड़ना साढ़ी आदत बनी चुकी दी ऐ। मित्तरो, अज्ज असें सारें गी जानकारी ऐ जे प्लास्टिक बड़ी गै खतरनाक ऐ ते जि'नेंगी नेईं पता उ'नेंगी समझाने ते समझने दी जरूरत ऐ। आओ, चंद गल्लां ध्यान च रक्खियै ते इं'दे उप्पर अमल करचै। अगर अस सारे अमल करगे तां इस सिंगल यूज़ प्लास्टिक गी अस रोकी सकने आं। जि'यां बजार च कुछ बी समान लेआना जां कुसै गी देना ऐ, असें कपड़े दा, जूट दा, पेपर दा बने दा थैला जां बैग दा इस्तेमाल करना होग। तरल ते गर्मा गर्म खाने पीने आह्ले पदार्थ जां चीज़ां जेह्ड़ियां न, ओह् असें प्लास्टिक दे थैले च नेईं लैनियां होङन। अगर किसै कारण साढ़े घर च प्लास्टिक औंदी ऐ जां पुजदी ऐ, तां उसी जलाना ते खु'ल्ले च नेईं सुट्टना होग, की के प्लास्टिक जमीन, जल, वायु त्रौनें गी प्रदूशत करदी ऐ। शादियें ब्याह् च जां पार्टियें च ज़्यादातर प्लास्टिक दे बर्तन दा प्रयोग होंदा ते ओह्दे कन्नै पॉलीथीन दे लफाफे जेह्ड़े न, ओह् समान पाइयै लैते ते दित्ते जंदे न। मित्तरो, एह्दे कन्नै काफी जेह्ड़ा ऐ साढ़ी सेह्त उप्पर नुकसान पौंदा ऐ ते गर्म लफाफें च जेह्ड़ी सब्जी जां समान पाया जंदा, ओह् सिद्धा कैमिकल युक्त होइयै साढ़े शरीर दे अंदर जंदा ऐ। अंत च मित्तरो, प्लास्टिक दा बड़ा ज़्यादा प्रयोग होने करी जनजीवन गी नुकसान, प्रदूशन दा विकराल रूप ते केई तरह दे रोग पैदा होआ दे न। इ'नें सारें गी, खतरनाक रोगें गी रोकने आस्तै, इं'दे कोला बचने आस्तै असेंगी प्लास्टिक गी पूरी चाल्ली, खास करियै सिंगल यूज़ प्लास्टिक गी रोकना होग। साढ़ी भारत सरकार गी प्लास्टिक उत्पादन उप्पर रोक लानी होग ते साढ़े ग्रांऽ दे पंचायतें दे पंच सरपंचें लोकें गी अवेयरनैस कैंप लाइयै समझाना होग कि प्लास्टिक जेह्ड़ी ऐ, एह् किसे बी हद्द तक जाई सकदी ते असेंगी नुकसान पहुंचाई सकदी। आओ, प्रयास करचै, प्लास्टिक दा बहिश्कार करचै ते अपने देश गी प्रदूशन फ्री ते प्लास्टिक मुक्त बनाचै। मिगी उम्मीद ऐ कि एह् वीडियो तुसेंगी अच्छी लग्गग। प्लीज़, अपने देश गी स्वस्थ ते प्रदूशन फ्री बनाने आस्तै इसी जरूर सब्सक्राइब ते शेयर करना ते डोगरी जुबान गी प्रमोशन आस्तै तुं'दा सारें दा धन्नबाद। में उम्मीद करगा एह् वीडियो तुस जरूर सारें तक सनेहे दे रूप च पजागे। जै हिंद, जै भारत।